जय जोहार संगवारी हो, मैं हूं रोहित, अउ आप मन देखत हमर यूट्यूब चैनल रोहित कुरवंशी। संगवारी हो, आज मैं लेके आ हूं झन भूलो माँ बाप ला छत्तीसगढ़ी नाच पार्टी मोखा वाले भाई मन के बहुत बेहतरीन हंसी मजाक अउ कॉमेडी से भरपूर, ज्ञान से भरे हुए गम्मत नारी परीक्षा। त चलो आओ संगवारी, देखथन हमन ये नारी परीक्षा के भाग 1। ओकरे थन भाग के किस कहा? वो चूचू हा। तो? हमन चंडाल आवन कुटकुट पीट बोला। हमन झगड़ा लड़ाथे। ये तो वही बड़े प्रेम से गोठियाथे। अउ धीरे से चुम्मा ले, प्यार की नजरिया, धीरे से चुम्मा ले, प्यार की नजरिया, धीरे से चुम्मा ले। तोर मन बलैया पिया हो, तोर मन बलैया पिया, बन के बिटुरिया, धीरे से चुम्मा ले, प्यार की नजरिया, धीरे से चुम्मा ले, प्यार की नजरिया, धीरे से चुम्मा ले, प्यार की नजरिया, धीरे से चुम्मा ले। अउ कारी की तोला का हो गयो? हाय? जब सियान हो जाता, बकबी बकबी करता। कैसे? अरे दोनों जवानी के मस्ती में डूब, तेरा कसूर है ना मेरा कसूर, ना तूने सिग्नल देखा, ना मैंने सिग्नल, एक्सीडेंट हो गया। बकबी के बकबी के करत हे, जज बूढ़ा था, चुप पे चल। ये दे, सिया, हाँ। ये का करबे सिया? हाँ। ये दे तरिया नंदे में नहाल जात हो। हाँ, हाँ। मोर सहेली मन ये तीजा पर मुलाकात करी रही सो। हाँ, हाँ, हाँ। तो अपन बेटा गाड़े रंग रंग के, रंग रंग के तारीफ करे। ऐसे? ऐसे आ? हाँ, हाँ। ऐ मैं तोला पूछथों। हाँ, हाँ, हाँ। ऐ ता बेटा कब आवत हे त? सुनलिया कथा तो? अब सिया। बिल्कुल अवैया हे। अवैया हे वो? हाँ। अही कब आथे तो? ये तो अभी आने वाला है। अउ समधी हे, चिट्ठी आहे। आ चिट्ठी तक आहे? हाँ। बहू लेवा के ले ठीक के। एक काम कर। हाँ सिया। तुरंत नाश्ता बना। आई नाश्ता बनाओ। अब का बनावे? आई काला हो। मुठिया। ये भाई, ते मुठिया के बात लग के हे सिया। हाँ। ये बस्ती में काकरो घर नहीं बने होता, सब बनाहूँ तो। आई, ते घरो घर, घरो घर देखबे सिया। हाँ। कढ़ाई में अतनी रोट रोट के मुठिया रोटी रांधथे। हाँ। आई मोर बेटा ही। हाँ। अब वो का भैया, हाँ, अरे पड़ते रबे, ए पर मैं रहूँ। हाँ। रोघाल बीच में हब्बा हम ले सिया ते नहा खोर के मैं नहा गरम नाश्ता बना। हाँ, मैं नहा खोर। ना धरती मा हे कोनो, कोनो आकाश मा, धरती मा हे कोनो, कोनो आकाश मा। लाजवाब, एकर जवाब नहीं हे। तोर कृपा, ना धरती मा हे कोनो, कोनो आकाश मा। धरती मा हे कोनो, कोनो आकाश मा। तो आओ संगवारी हो, मैं अपन परिचय बता देथों। मोर नाम हे सूरज सिंह। अउ हाँ, मैं पढ़ाई करे बर रायपुर शहर गे रहेंव। अउ पढ़ाई के साथ साथ नौकरी के फॉर्म भर दे रहेंव। मोर नौकरी भी पक्की हो गे। चल घर तरफ चलो। मोर नौकरी के बारे में मोर माँ अउ बाबूजी ला सुनाहूँ, खुशी के मारे झूम उठही। चल चलो घर तरफ। ना धरती मा हे कोनो, कोनो आकाश मा। धरती मा हे माँ, ए माँ, माँ, बापरस माँ। अब्बड़ मया करथे महतारी हमर माँ। अरे पथराल देहू ता तू जी। नहाय ला होता। आई चल नहा खोल ले बेटा, मैं तो गरमे गरम नाश्ता बना देहूँ। ते कैसे बात करथस माँ? आई कैसे का? सुनत हस माँ? हाँ बेटा। मैं हा जब भी नाश्ता करे हूँ, अकेला नाश्ता करे हूँ। आई नहीं करे हस का? नहीं करे हूँ ना? हाँ बेटा। जब भी नाश्ता करे हूँ, बाबूजी के साथ में करे हूँ। आई करे तो का? अउ घर में बाबूजी दिखउल नहीं देत। आई का करे बेटा? या फिर नहा गिर जा। नहा लगे? हाँ बेटा। ते एक काम कर माँ, हाँ का? बाबूजी ला बुला के लिया। हाँ। बाबूजी आही ना, साथ में बैठ के नाश्ता करबो। हाँ बेटा, मैं तुरंत बुला के आवत हूँ। ठीक है माँ। आई सियान। देखे दाई हो दादा हो, कपड़ा घोल नहीं पाई, फेर कोन आगे हर हा? अई सियान। काय हो? लइका आगे हो। माँ कसम लइका। लइका आगे, चल घर डाहर चल। भगवान तोर लीला हे अपरंपार। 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 का लागही कथों? अई का होगे तो? तिली, गुड़, शक्कर, सोन, का लागही? त का बात हो? का होगे? ते त लइका हे केहे काया। अई काकर लइका आगे तो? मैं बुढ़त खानी महूँ चिन्ह दिस होही। रंग बिरंग के रंग बिरंग के गोठियाथस। अपने किहिस का लइका हे किहिस, त हम भगवान के 7 दिन के राम सत्ता मढ़ा डर रहे हैं। अई सियान, हाँ। अरे वइसे नइ केहे वो। तो? अई हमर का सूरज बेटा आगे कथों। सूरज हो। चल घर डाहर चल वो। वाह, बाबूजी पाँव परत हों गा। खुशी रह बेटा, खुशी रह, खुशी रह। कस गा? हाय। एक कन घर में तोर गोड़ नइ माढ़े, कहाँ जाथस, कहाँ आथस गा? इहाँ कस गा? हाँ। विश्वकर्मा भगवान के पूजा होइस हे। अच्छा। टूप लेना हे, उही ला पूजा करे ल जाहूँ कइसे? हाँ, हाँ। जाहूँ कहात रहेंव मैं, हाँ? हाँ, हाँ, हाँ। तोर माँ चल दिस लइका। एक मिनट, हेलो, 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 एक मिनट। सुनत हस बाबूजी? हाँ। मोला पढ़ाई करे बर रायपुर शहर भेजे रहे ना बाबूजी। हाँ, हाँ। मोर पढ़ाई पूरा होगे बाबूजी। पूरा होगे बेटा? हाँ बाबूजी। अच्छा। अउ सुनत हस बाबूजी? हाँ। पढ़ाई के साथ साथ बाबूजी, हाँ। मैं नौकरी के फॉर्म भर दे रहेंव। हाँ। मोर नौकरी भी पक्की होगे बाबूजी। अइसे? हाँ बाबूजी। अच्छा, हाँ। बाबूजी, मोर नौकरी के बारे में बताहूँ ना गा। हाँ। ते खुशी के मारे पागल हो जाबे गा। कइसे गा? सुनत हस बाबूजी? हाँ, हाँ। ये तोर बेटा सूरज ला, हाँ। ये तोर बेटा सूरज ला पुलिस के नौकरी। ते काबर चल दे जोड़ी। मोर तीजा के लुगरा नइ आरिस राजा। ते काबर चल दे जोड़ी। घरो घर, घरो घर तुमरा चोरात रात राजा। देवारी के दिन मोला खोजे नइ लागे जोड़ी। ते लागे आज काबर चल देस राजा। माँ कसम मैं कभू कुम्हड़ा नइ चोराहूँ दाई हो। कुम्हड़ा चोरा हे कथे घलो। आई, आई, बने हस। आई, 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 का होगे? आई, आई, कहाँ हे पुलिस? आई, का होगे? चल, जल्दी बता। हमर सूरज ला पुलिस के नौकरी। आई, हमर बेटा पुलिस में लग गे। आई, सियान। हाँ। आज ते मोर मुँह के बात ते छीन डरे। हाँ। का दुख ला बताओ सियान। हाँ। ये तरिया नंदिया में नहाय ल जाओ। हाँ। त इहाँ सहेली मन कइसे कहा? का कहा? आई घुच दे बहिनी। हाँ। आई नमसेना के बाई याद के मोर में। इही मन वो। इही मन सियान। अइसे? का कही सुनत हस? हाँ। आई घुच दे बहिनी। आई पुलिस वाले के मम्मी। ए बा। हाँ सियान। सही बात। ये तो भैया बइठे थे, काली कहा कहा तरा घटोना नहीं होता। कइसे हो? उही लमसेना, जा बाला था वइसे कहा हे। अउ आज बदल गे, आज इधर सांझ के नाव नहीं। हाँ सियान। आके बता। आई का किहिस? अरे पुलिस वाला फादर आत। आई सियान। हाँ। सब बात बने बने रहि गे सियान। हाँ। त ये आज जे जे बेटा हा अइसे नौकरी डाल ले। हाँ, हाँ। त चल न अइसे करथन समधी डाल के खबर बता दे। अच्छा न त खतम जल्दी चल न तो। आई सुनत हस बेटा। हाँ, माँ। आई का करबे बेटा? आई तोला नानपन में रे पढ़ा लिखा न नौकरी डाहन भेज दे रहेन। हाँ, माँ। आई का करबे? हमन एक दिन तोर बाबू अउ मैं एक दिन बात छिपा के रखे रहेन। का बात, माँ? आई का करबे बेटा? नानपन में रहे त तोर बिहाव कर दे रहेन गा। ये कइसे बात करथस, माँ? तैं मोर शादी बर बिहाव बात करथस हो? आई तैं नइ जानस बेटा, अब सियान पारा बिहाव तक कर दे बेटा। त ये जा, अब जदे समधी घर के खबर अइसे, आई बहू लेवाक नाल नहीं। माँ। हाँ बेटा। सुनत हस माँ? हाँ गा। अगर ते कहत हस न माँ, हाँ गा। ते कहत हस तो तोर बात ल नी टारों माँ। अइसा ही बात हे बेटा, त अइसे कर ना बेटा, अई जा ना जल्दी बहू लेवा के लान ले। पर एक ठो बात हे माँ। अई का गा? मैं लेवाए बर जाहूँ, जाए बर। हाँ। पर काकर साथ जाहूँ? अई, सही बात हे बेटा, आज जब ते नौकरी डहर ले आ हस, हाँ, माँ। गाँव नी देखे, अपना रास्ता नी देखे हस गा। हाँ। अई, मैं आज तोर बर संगवारी खोजे तोर बाबूजी कहि देथों ना गा। ठीक हे बाबू, अई माँ। हाँ। अई बेटा मान गे वो। मान गे? अई मान गे। अइसे? त जा ना, आज ओकर बर संगवारी खोज दे ना। अच्छा, ठीक हे, मैं। ले जल्दी जाओ हो। ए, सूरज। बाबूजी। हाँ, हाँ, हाँ। मैं जाए बर जाहूँ बाबूजी। हाँ, हाँ। पर मोर संग में संगवारी गा। तोर संगवारी? हाँ बाबूजी। ते जानथस तोर बचपन के संगवारी? कोन? लेड़गू गा। ये कइसे बात करथस गा? कइसे? ना तो ओकर कर एक कन अक्कल हे ना बुद्धि, ओला मोर साथ में लेगहूँ गा। वइसन बात नहीं हे बेटा। काबर? पूरा सुधर गे। अरे 40 एकड़ के जोतनदार। अरे बाप रे, 40 एकड़ के जोतनदार। हाँ, अउ अइसे? भैंसी चराथे। अउ भैंसी चराथे गा। का गा? ये बात हे। हाँ। मने आदत सुधर गे हे। सुधर गे पूरा। अइसे? हाँ। त ठीक हे बाबूजी, मैं ओला बुलाए बर जात हों। हाँ। अउ उही डहन मैं ह ले जाहूँ बाबूजी। अइसे? हाँ। ले जा बेटा, वो धर के ले जाबे। अउ जल्दी, अउ समधी ल भेंट पर लगे, कहि दे। ठीक हे बाबूजी। पाँव परत हों माँ, पाँव परत हों। काने म बाली अउ गोरा गोरा गाल, गोरा गोरा गाल। काने म बाली अउ गोरा गोरा गाल, गोरा गोरा गाल। ए, गोवर्धन यादव हवस का जी? ए, गोवर्धन यादव, अरे हमर भैंसी लेग जतेस यार। का हे, हमर गांव में विश्वकर्मा जयंती होत हे ना, तब सगा मन अब्बड़ झन आए हे जी, तेकर मन बर व्यवस्था करत हों। हमर भैंसी लेग जाबे भाई ईमान से, हाँ। ए बंगला बारी के ओ भैया मेरे आए बारी। एदे करके साढ़ा देवता ईमान से अकरहा करिया करिया दिखिस गा। इतना जम से पिरइस नहीं ए दद्दा रे। हाँ रे। बाखा ल हुदन के भगा गे ईमान से। मैं साढ़ा देवता हूँ। आहा। तोर आँखी कान दिखत ते नी दिखत हे। अतक बड़ मइनसे ह रेंगत होते हे। ए कलर वाला ला छोड़ नी, अइसे भवाक दूहूँ नी, सीधा कोलियारी में जा फेंकाबे। बोल भवाक देबे रे। तोला दूहूँ। का करबे रे? हमरे गाँव में आए वाला मोर कलर ला धरथस ते ह। का करबे ते ह रे? का करबे कथस ते ह? का करबे? देखे ना। का करबे रे? बेटा मोला भका भक, भका भक मारत हे। मोर मन के लेड़गू ल बुलाए बर जात हों, अब कते कहाँ ले आत हे, अइसे धक्का मारत हे। अब ये देख आदमी ले। एक घात हाथ लगा के बता। अब का करबे? का करबे? एक घाव कथस रे, एक घाव कथस, एक घाव कथस रे, एक घाव कथस रे। भका भक, भका भक देवत बेटा मोला। अरे यार, मैं लेड़गू ल बुलाए बर जात हों, एकर सन का लागना, चल, चलना चाहिए। ए डहन तो कोनो मइनसे नी दिखे, कोन ला पूछों? यहू डहन कोनो मइनसे नी दिखत हे। वही देख झन दिखत हे। वाह, ये तुही चमके हे तिही आदमी। एला पूछहूँ त बताही का नी बताही ते। चल पूछ के देखथों। अजी ये। ए जी, ये, ये। ये देखे, एला हाक पारथों त वहा डहन चिल्लाथे। अजी ये, ये। ए, ए, ए। चमक गे हे। अब एला पूछहूँ त कहाँ बताही? अब मोला लेड़गू के पता पूछना हे, त एक काम करथों, एकर हाथ पाँव जोड़ लेथों। अजी ये तोर हाथ पाँव जोड़थों रे भैया, एक झन आदमी जानथस का? ए दे पीछू डहन बाँचे, यहू मारबे का? नहीं मारों रे भैया। एती आ तो। काय? ते लेड़गू ल जानथस का? लेड़गू ला? हाँ, हाँ। त लेड़गू से तो का काम हे तमे? अरे लेड़गू से काम हे, तभे त पूछत हों तोला। ए लेड़गू के पता करथे, अउ लेड़गू त मिही हरों। ए बता, हाँ, हाँ। ते कोन हस? मोला कहे? हाँ, हाँ। मैं सूरज हूँ यार। ते सूरज? ले। सूरज कथों त सूरा कथे। ते सूरज हस? सूरज हूँ। माँ कसम, ए बचपना के मोर संगवारी मोला नी चिन्ह सके जी। अरे मिही त लेड़गू हूँ। ये लेड़गू हस? का? सच में तिही लेड़गू हस यार। हाँ, एकन कइसे छू लेना। नी मारों भाई। धोखा से मार परे यार, माफी देबे। संगवारी होगे तब तो बन गे, नहीं दे रहा तो भका भका भी। हाँ। सुनत हस, मैं तोर कर काम लेके आ हूँ। हाँ। लेवाए बर जाना है। छेरी पठरू। ए, पठरू वाला। बाई लेवाए बर जाना है। बर ना बिहा, यहाँ बाई लेवाए बर जात। अरे मोर बर बिहा ला कहूँ नहीं जानो रे। तहूँ नहीं जानस? हाँ? बचपन के कर दे नान नान के। ये अतकी जन जन के? हाँ, अतकी जन जन। वो पर्रा भांवर कथे तइसे का। ऐसे? हाँ। त मोर साथ में जाही, इसे कहिके तोला बुलाए बर आ हूँ। हम चल देबो। ले चल त। चल, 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 चल। ए भैया लेड़गू। हाँ। जाए बर तो जात हन। हाँ, हाँ, हाँ। फेर बाबूजी ह बताए हे, वो गांव ह बहुत लंबा हे। ऐसे? अउ गाड़ी मोटर नहीं चले। हाँ, हाँ। तब पैदल जाए लागही हमन ला। मैं पैदल नहीं जाऊँ। काबर? मैं भले रेंगत चल दूँ। ले देखे, तो पैदल अउ रेंगत का हे? हमर मौसी अउ बड़की के भाई बहिनी न हे का? ले देखे, मैं कहत रहे मोर भाई, हाँ। पैदल जाबो त असकट लागही। हाँ, हाँ। नानमुन गाना सुना देतेस त रास्ता कट जतिस कहत रहे। माँ कसम मैं ना सुत के उठथों, ये देखा मन घर दुहे बर जात हूँ ईमान से। ऐसे? सांझ कन होथे गाय गरुवा ल अपन कोठा म उलाथों। हाँ। मोला गाना गाना नहीं आय। नहीं आय। हाँ, हाँ। सुनत हस? हाँ। मैं नानचिन जानत हूँ। ऐसे? तैं मोर साथ देबे। ले चल, ठीक। है ना? हाँ, हाँ। ले चल। ले जा। अरे बाप रे, ये लेड़गू। हाँ। अरे कतका घनघोर जंगल हे यार। एकदम भाई, माँ कसम भारी है ना? हरा हरा दिखत हे। वह नंदिया ला देख, सनन सनन करत हे यार। वह सनने सनन करत हे। वह चिरई मन ला देख कैसे चिव चिव करत हे यार। वह बेंदरा ला देख। कूदत हे यार, कूदत। एकदम पुचुर पुचुर कूदत हे ईमान से। भैया लेड़गू। हाँ। सुनत हस जी? हाँ, हाँ। ए गाँव के तीर जंगल झाड़ी। ए गाँव के तीर जंगल झाड़ी। अउ सनन सनन नदिया बोहाथे गा मोर गाँव। अरे, हाँ भैया। सुनत हस जी? हाँ, हाँ। ये हमर गाँव मा जी। अउ चिरई मन रामायण गीत गाथे मोर गाँव। मोर गाँव मा चिरई मन रामायण गीत गाथे मोर गाँव। गाँव के तीर जंगल झाड़ी, गाँव के तीर जंगल झाड़ी, सनन सनन नदिया बोहाथे गा मोर गाँव। मोर गाँव मा चिरई मन रामायण गीत गाथे मोर गाँव। मोर गाँव मा चिरई मन रामायण गीत गाथे मोर गाँव। अरे, अभी तो मोर पाछू पाछू आत रहिस टूरा ह, कदे कर पछुआ गे गा, रहत देखथों भला। ले देखे, सगा घर दे देबे, अइसे कहिके मोर महतारी ह रोटी ल जोरे हे। अब ये सबो ल खा डरही त सगा घर काला देबो का? अरे ये काला खाथस रे? रोटी ल खात हस का रे? नहीं, चीखत हों जी। ये देखे, चीखत हों कथे। त सबो ल खा डरबे त सगा घर काला देबो? नहीं खात हों कथों त एक जन चीखे ईमान से। अइसे? त कइसे बइठ गेस हे का? एकदम थकासी लागिस भैया। अच्छा, धूप ज्यादा हे ना? हाँ, हाँ, हाँ। सुनत हस? हाँ। ज्यादा लंबा नहीं पड़े, पहुंचने वाला है। ले चल। ले चल, चल, चल। गाँव मा चिरई मन रामायण गीत गाथे मोर गाँव। मोर गाँव मा चिरई मन रामायण गीत गाथे मोर गाँव। भैया लेड़गू। हाँ। सुनत हस भाई, बाबूजी बताइस तेकर हिसाब से गांव में पहुंच गेन। इही गांव हरे? इही गांव हरे। कइसन यहाँ चकाचक दिखथे गा? भारी रोठा बस्ती हे यार। माँ कसम, ईंटा के घर बना हे जी, वहाँ दिमाग से। ईंटा खाबे तबे त पड़ जन हेर भैया, रोठा हे यार। हमर डहन माटी के बनाथन ना। त? हाँ। सुनत हस? हाँ, हाँ, हाँ। आए बर तो आ गेन। आ गेन। है ना? हाँ। घर ल त नी देखे हन। नहीं देखे हन? नाम भर ल जानत हन। हाँ, हाँ, हाँ। तब ते एक काम कर, वो ठेला वाला भैया कर जा। वो दही सोज वाला ठेला वाले वो कर? ठेला वाला भैया कर जा। हाँ, हाँ। अउ ते पता लगा कि धुरू साहू घर कदे कर हे। ऐसे? हाँ, हाँ। ले चल, ठीक है भैया। जल्दी पता करके आ। अजी, ये पान ठेला वाले भैया। हाँ, क्या है जी? क्या क्या पान रखे हो जी? अच्छा, पान के बारे में पूछे? हाँ, हाँ, हाँ। कपरी पान है, बंगला पान है, मीठा पत्ती है, कौन से पान चाहिए? बेशरम पान नहीं है? अरे बेशरम, ये बेशरम पान ला तोरे जैसे बेशरम आदमी खात होही रे। ए, सुन ना। हाँ, हाँ। ए, जैसे भकाभक पीथे, धुआं उड़ाथे गा, रेलगाड़ी असन, का बोलथो जी? अच्छा, मैं समझ गया ना। हाँ, हाँ। वो ब्रिस्टल ला कहाथे ते, है ना, ब्रिस्टल है, चाम्स है, पनामा है, का चाहिए? टोटल दे देना। ऐसे? हाँ, हाँ। अरे, लेके जा रे भैया। सुन ना। हाँ, हाँ। ते इंचे के वो धुरू साहू ल जानथस का? धुरू साहू? हाँ, हाँ, हाँ। अरे यार, ये तो हमर गांव में धुरू साहू नाम के तो हाँ चार झन आदमी हे ना। चार झन हे? हाँ, ते काकर बात करथस ते? ऐसे मोटा टाइप से हे गा, गोद्दा टाइप से। ओ, कान मन में बाली पहिने हे? हाँ, हाँ, नथा हे जी, नथा हे। अरे यार, ओला त मैं जानथों यार, ओ मोर खास आदमी हे ना। त ते कैसे नहीं नथा हस? अरे, ओकर बात अलग हे, मोर बात अलग हे। ऐसे? हाँ। तो बता दे न भैया। अच्छा, ओकरे घर जाना हे का? हाँ जी। ये सीधा गली दिखत नहीं? सीधा? सीधा जाहू। हाँ, हाँ। तहाँ दाएं साइड मुड़हू। फिर बाएं साइड? दाएं साइड भैया पहली। ऐसे दाएं साइड, हाँ, हाँ, है ना, है ना? ओकर बाद बाएं साइड मुड़हू। अच्छा, ऐसे बाएं साइड। हाँ। हाँ, हाँ। ओकर घर के सामने ना एक ठन मंदिर हे। मंदिर? वो मंदिर कर जाबे, वो दिखत हे लोहा के गेट लगे हे। ऐसे का? हाँ, उहीच घर हरे। हाँ, ले चल, ठीक हे भैया। हाँ, हाँ। जय राम, जय राम। जय राम, जय राम। भैया। ओए। मिल गे। घर के पता मिल गे? हाँ, घर के पता मिल गे। का बताइस यार? ऐसे सीधा जाबे। सीधा जाबे। ओकर बाद ऐसे दाएं मुड़बे। दाएं मुड़बे। ओकर बाद फिर ऐसे बाएं मुड़बे। बाएं मुड़बे। ओकर बाद उहीच कना लोहा गेट हे, कहते में सकरी लगे, तिही घर हरे किसे मान से। अच्छा, लोहा गेट वाला हे। हाँ। घर ए हरे। ऐसे? ते एक काम कर। हाँ, हाँ। वो महटी में जा, आवाज लगा कि सगा पारा कोनो हाबो का। ठीक हे, ठीक हे, ठीक हे भैया। जल्दी जा। हाँ, हाँ, हाँ। ए पारा सगा, ए पारा सगा। अरे कोन हे यार, सुबह चिल्लात हे गा, मोर दिमाग ला खराब कर दे हे। अउ कपाट ला नइ खोलहूं त मोर नाक कान ला फोड़ दे। ए पारा सगा। अरे एक काम कर, घुच दे रहा, हमर कपाट स्प्रिंग वाला हे, गिरबे तो डर। पाँव परत हँव बाबूजी। खुशी रहो। अरे! काय? पाँव पर ना रे। ए कोन हे? अरे इही त हमर ससुर हे रे। इही तुम्हर कुकुर हे। मार के दादा, बेइज्जतीच करवाही हे। पाँव परत हँव। मोरे घर में आ हे, देखा था सरपंच महोदय मुँह जब का थे। जा चक जा रुख में आऊ। मैं तुमन ला चिन्हत नहीं बाबू। कहाँ चिन्हबे बाबूजी? हाँ। मैं हा सूरज हूँ, आप मन चिट्ठी भेजे रहे हो ना? अच्छा, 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 अच्छा। लेवा के ले जाही करके। अच्छा, ठीक, ठीक। ओकर आधार से लेवाए बर आहन बाबूजी। बात सब बढ़िया हे बेटा। हाँ बाबूजी। पर ये कोन हरे गा? एला पूछेस बाबूजी। हाँ। ये मोर बचपन के संगवारी हे बाबूजी। ऐसे का? हाँ। ना तो ये टूरी म दिखे, ना टूरा म दिखे। हाँ। अब ऐसे कर, हाँ। पूरा खिसरवा बेंदरा बरोबर हे भैया। क्या बता रे उल्लू तेरे को। बात अइसन हे बेटा। हाँ बाबूजी। तुमन लेवाए बर आहू ने बेटा, बढ़िया बात हे। हाँ। पर मोर बेटी चंदा अभी घर में नहीं हे। हाँ। मैं बला के लाथों, तुमन घर में रहो। ठीक हे बाबूजी। दाई ददा हो, मोर एक झन बेटी चंदा, जेकर महतारी तो बचपना ले छोड़ दिस, पर पाल पोस के बड़ करे हों। ये लइका कहाँ गे हे का? हमर समिति वाला भैया घर गे हे का? सरपंच महोदया घर गे हे? एकन आरो लगाथों। ये चंदा, ये चंदा। ए टूरी। पाँव परत हँव बाबूजी। खुशी रह बेटी, कहाँ गे रहे ते वो? कहाँ गे रिहिस कथस गा? हाँ। गोलू भैया मन विश्वकर्मा मढ़ाए नी बाबूजी। त प्रसाद झोंके बर चल देंव गा। इंचे गोलू? हाँ। ओकर घर मत जाया कर, ओकर काबर बाबूजी? ओकर आदत खराब हे वो। कैसे गा? अब नहीं जानों, पीथे पुआथे तैसे लागथे भैया। मैं तोला ये पूछथों वो। हाँ बाबूजी। अब लइका नहीं रह गे बेटी, सज्ञान हो गे, गली गली घूमे अच्छा लगथे वो? कहीं नहीं, अब्बड़ चिल्लाथे दीदी, हमर बाबू या वो सहेली बने तेकरे संग चल दे रहे हँव गा। सुनो तो बेटी। हाँ। हमर घर सगा आए हे। सगा? हाँ। कैसन सगा बाबूजी? तोला ले बर वो। बाबूजी। हाँ। न तो मैं बड़ जानों ना। बाबूजी। हाँ। न तो मैं बड़ जानों ना बिहाव लेवइया कथस गा। तोला बतावंव का बेटी? हाँ बाबूजी। तोर शादी ला मैं बचपना कर दे रहेंव वो। नान नान के बाबूजी। पर्रा भांवर के। हाँ। त सज्ञान होगे त समधी ल चिट्ठी भेजेंव तोर बहू ले जा भाई अइसे कहिके। हाँ बाबूजी। वो आधार पे ले बर आहे। हाँ। एक काम कर, मुड़ी कान ला ढांक ले अउ हाँ बाबूजी। पानी धर, बढ़िया पांव पर के आ जा बेटी, जा। ए ले सगा पानी, पांव परत। साहेब। ए ले सगा पानी, पांव परत। एला का होगे का? ये का पाली? अरे का होगे रे? माँ कसम भैया। काय रे? ले। अरे का होगे बताबे त? भौजी इतना स्मार्ट। ते देखेस रे? भौजी इतना स्मार्ट। सच में देखे ते हे? तो स्मार्ट कार्ड बनाय नइ लागे माँ से। वाह रे आदमी। अरे, हाँ। वो कतको स्मार्ट होही तभो ले स्मार्ट कार्ड बनाय लागही। मैं बड़े भौजी अच्छा स्मार्ट हे तो कार्ड बनाय नइ लागे कहत हों ईमान से। ते देखेस रे? हम देखे हन। मैं तो नइ देखे हंव यार। हम देखेन जी। खैर कोई बात नहीं हे, नइ देखेन ते घर में जाही त देख लेबो। चल गोड़ ला धो। हाँ, हाँ। सुनत हस बाबूजी? हाँ, हाँ। मैं तो लेवाय बर आहूँ बाबूजी। हाँ। पर एक ठो बात हे। बताओ ना। मोला पुलिस के नौकरी मिले हे। अच्छा। मोला तुरंत जाना हे, ड्यूटी ज्वाइन करना हे बाबूजी। हाँ। मोर विदाई ले जतका जल्दी हो सके, हाँ, हाँ। कर देते होते अच्छा रहिस बाबूजी। बात सब बढ़िया हे बेटा। हाँ, हाँ। आप मन कहत ना, एक भाखा मोर बेटी ल पूछ के तुमन ला बतात हूँ। ठीक हे बाबूजी। बेटी चंदा। हाँ बाबूजी। दमांद बाबू कहना हे 2 दिन के छुट्टी लेके आहूँ कहिके। हाँ बाबूजी। अउ जतका जल्दी हो सके विदाई करो कथे बेटी, कइसे करो मोला बताओ तो बेटी। बाबूजी, हाँ, हाँ। बेटी के विदाई एक के साथ नइ होय बाबूजी। हाँ। बेटी के विदाई सब पड़ोसी सहेली सब ला बुला के कर लेतेस गा। अइसे? हाँ बाबूजी। तो सहेली मन ला मोला बलाय लगही। हाँ बाबूजी। चल ठीक हे, ते घर बना, मैं बला के लात हूँ। हाँ। ये बेटा। हाँ बाबूजी। मोर बेटी कहना हे, हाँ, हाँ। मोर सहेली मन ला बला तहन विदा करबे, अइसे कहत हे। हाँ, हाँ। जब तक तुमन बैठक रूम डहन चलो। ठीक हे बाबूजी। हाँ, हाँ, हाँ। अरे! काय? चल रे बैठक डहर रे। त मैं गलती नइ करहूँ, काबर बैठक म जाहूँ? ये कइसे वहाँ कर खड़े रहिथे, उतरथे का? त मैं गलती से नइ करहूँ, त काबर जाहूँ बैठक म? अउ लोटा म पानी दे रहिसे गोड़ धोए बर, ते हुलू लोटा ह नइ दिखाथे। अरे! काय? लोटा कहाँ हे? उहाँ पार कर रखे हंव। अच्छा, त कस रे? काय? जतका बेर के आ हन, सगा घर रोटी ल देबे त नइ देस रे। नइ देवन। काबर? हमला मारिस ते। अच्छा, दे, दे, दे। हाँ, हाँ। अरे दे ना रे, सगा घर देबो रोटी रे। नइ दे। नइ देन कथे। सगा घर बर नाने से रोटी ला रखे रखते हरे। त काबर भड़किस मोर बर? ओ मोट्ठा हा। ए देखे, इही पाय के नइ देत रहिस छोला ल तेला। ओकर आदत ठीक नहीं हे, माँ कसम। अच्छा, एकर आदत ठीक नहीं। ओकर आदत ठीक नहीं हे। अरे हतरहा। काय? वहाँ डहान रेंगत रहे, सगा का कहत हे? हाँ, हाँ। बैठक रूम में चलो, खाना खाए बर कहत हे। करेला रांधे हे। हाँ? मैं खाथों, ईमान से करेला खाथों। चल, चल, चल। चल, चल, चल। दाई ददा हो, मोर तीन झन भतीजी हे, चंपा, चमेली, मोंगरा। यहू टूरी मन कहाँ हे तेकर पता नहीं हे। ये बेटी हो, आहू ओ कन। ये बेटी हो। का होगे कका? पाँव परथों कका। कस वो तुमन गली गली घूमथो, अच्छा लागथे वो? गली गली नइ घूमत रहिन कका। कहाँ गे रहे तो? एदे विश्वकर्मा मढ़ाए गा। मढ़ाए थे? तेला देखे ल गे रहिन गा। त एक काम करना, ते पूजा करे ल गे रहे। हाँ। ये प्रसाद बांटिस होही। हाँ। अब ये हे। वो ठिनठिनी हलात रहिस। तोला ना मैं बता, भवा फेंकहूँ बतात हूँ मैं। अरे जब बाप बेटी बात करथे बीच में नहीं बोलना चाहिए। चुप, चुप। का होगे कका, काबर चिल्लात हस? बात अइसन हे बेटी। हाँ। हमर घर लेवइया सगा हे। लेवइया सगा? हाँ। कोन ला गा? तोर दीदी ला वो। तभी तो ओकर बर बिहाव नहीं होहे का गा? आज ले तुमन ला नहीं बता रहे हँव बेटी। हाँ। ओकर शादी ना मैं ननपन के कर दे रहे हँव वो। बड़ नानचन के गा? पर्रा भंवर कथे नहीं वो। हाँ। तइसने शादी कर दे रहे हँव। हाँ। दमांद आगे ले बर, एक काम करो, तुमन बिदा के तैयारी करो। हाँ गा। चलो ठीक हो। जुग जुग जीबे। दाई ददा के दुलार, पाँव में कांटा झन गड़ही बेटी, तोला तोला खुश रखे भगवान। जा दुलौरीन बेटी, मइके के सुध झन लमाबे। जा दुलौरीन बेटी, मइके के सुध झन लमाबे। मइके छोड़त हावन तोला जोड़त हावन। मइके छोड़त हावन तोला जोड़त हावन। जिंदगी म सुख तैं हा पाबे। बेटी चंदा। बाबूजी। चंदा। हाँ बाबूजी। आज बचपना से तोला पाल पोस के बड़े करे बेटी। हाँ बाबूजी। तोर महतारी तोला बचपना के छोड़ दे चंदा। बाबूजी, माँ कहाँ चाहे बाबूजी, तिही हस बाबूजी। हाँ बेटी, जे घर में तोर रिश्ता करे हों चंदा। हाँ बाबूजी। अरे वो घर में जाबे, वो घर ले मरे निकलबे, फेर जियत मत निकलबे। हाँ बाबूजी। ये गरीब बाप के लाज ल रखबे चंदा। हाँ बाबूजी। जा दुलौरी बेटी, जिया जागत रहूं चंदा। हाँ बाबूजी। नानमुन चिट्ठी भेज देबे बेटी। हाँ बाबूजी। चंदा। हाँ बाबूजी। तोर जीवन में कतरो घलो कठिनाई आए बेटी। हाँ बाबूजी। पर अपन वचन ला कभी मत छोड़बे बेटी, अपन वचन ला निभाबे बेटी चंदा। हाँ बाबूजी। जा बेटी जा। जा दुलौरी बेटी। भांटो। हाँ, काय वो? सुनत हस भांटो? हाँ। एती गा हमन बस स्टॉप आ गे। हाँ। तो सुनत हस भांटो, हमर दीदी के संग ला कभू झन छोड़बे गा। हाँ वो। भांटो। हाँ। हमला ना संग छोड़नी पैसा चाहिए गा। अच्छा, संग छोड़ौनी पैसा चाहिए। हाँ। सुनत हो, सुनो। हाँ। मैं ह दे बर दूहूँ, पर एक ठो बात हे, मोर सन में मोर भाई आहे, अतना कन पैसा धरे हे, ओला पहिली मांग ले, तेकर बाद में मैं दूहूँ। तोर भाई? हाँ। कहाँ हे गा? वह दे खड़े हे। तोर भाई हरे गा? हाँ। ए दीदी। ए, का हो गया? आ तो जाओ। हाँ। सुनत हस दीदी? भांटो ला देखथन ते अब्बड़ स्मार्ट दिखथे, अउ ओकर भाई देखथन ते कइसे वहाँ मछरी बेचइया असन दिखथे। हाँ, मैं मछरी बेचइया हूँ। ले खोखसी, ले खोखसी। वैसन बात नहीं दीदी। त? ये है ना? हाँ। वो भट्ठी मिया। हाँ। शीशी बिनइया असन। हाँ, मैं शीशी बिनइया। ले शीशी के बदला में चना मुर्रा ले, चना मुर्रा। नहीं दीदी, ये तो हाँ थुहा बस्ती के झिल्ली बिनइया सरी दिखथे। हाँ, मैं झिल्ली बिनइया हूँ। ले गैस के बदला फुग्गा ले, फुग्गा। ए समधी। ये समधिन के का काम पड़े हे मोला बलावत जी। ये समधिन के का काम पड़े हे मोला बलावत जी। ये आज के मीठ गोठियावत हे। समधिन के का काम पड़े हे मोला बलावत जी। समधिन के का काम पड़े हे मोला बलावत जी। आज के मीठ गोठियावत हे। ए समधी। काय? सुनत हस या? हाँ। हमन ह ना, हाँ, हाँ। तोर भाई ला संग छोड़नी पैसा मंगेन या। हाँ, हाँ, हाँ। तोला धरे किस दे देना। मोला धरे किस हे? हाँ। त ते कामे धरबे समधी? ए दे अतरा में ना। एमे ना? हाँ। एमे छलंडी हिया। अउ चीर के लुगरा ला बना ले तैं रुमाल। ये समधी। चीर के लुगरा ला बना ले तैं रुमाल। ये समधी तोला ना, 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 समधी ददा हे अउ भैंसा के लड़ाई। ए दीदी, का हो गया? सुनत हस या? हाँ या। देख ना या, हमर ददा ल भैंसा के दलाल कथे। एला लाज नी लागे वो। अउ तो ददा हे अउ भैंसा के दलाल। ये समधी तोला, समधी तोला, समधी तोला, समधी तोला। ए जा, आ, समधी धर या, धर, धर। ये भी देखो रुपया नहीं आइस या। लगथे वहाँ कोलियारी कर रहा, तेकर भसक गे तइसे लागथे समधी। महू लागथे या। ए पार के महू धरे हँव समधी। हाँ, ए पार के नहीं, हाँ। धर या, धर या, धर या, धर या। मोला थुहक मन चोरा लिस तइसे लागथे समधी। ए काला पैसा दिही बहिनी, ए खुद भिखमंगा से दिखत हे। ए, सुनत हस समधी? काई? ते का ले जइसे करतेस का? कइसे? तोर खाता नंबर ला मोला देतेस का या? मोर खाता नंबर? हाँ, हाँ, हाँ। सुनत हस समधी? हाँ। मोर तो खाता पूरा फुल हे। तोर खाता फुल हे? हाँ। अउ तोर हा गोलंदा भांटा। मोला के समधी महाराज? हाँ। अभी तो मोर आधार लिंक नी होय वो। आधार लिंक नी? ए, सुन ना समधी। हाँ। अउ ते भेड़ी वेड़ी चराय जाथस का या? हाँ या। या? हाँ। तभे ते ऊँट वाली बरोबर दिखत हस। अइसे का? हाँ। हाँ, समधी महाराज। ए, अच्छा। अउ ते हा चिंगरी बरबट्टी। आई? तोर खाता नंबर ला केथों समधी। मोर खाता नंबर ला के? हाँ। आई, मोर तो फिंगरप्रिंट नहीं आया। माँ कसम, हमर तीन तीन झन समधिन हे, कहींच नहीं आय कथे जी। तेकर ले जइसे करतेस का समधी? कइसे? तेकर ले ते हा हमर घर जातेस का या? तुँहर घर? हाँ, हाँ। सुनत हस समधी? हाँ। जाय बर तो जाहूँ या। हाँ, हाँ। लेकिन ना मोर शर्त हे या। का शर्त हे समधी? मानबे या? हाँ, मानबो। सुनत हस समधी? हाँ, हाँ। ए दे अभी धान निंदई चलत हे या। चल, समधी। मैं करगा निंदे बर जाहूँ। जाबे। हाँ। हाँ। थके मांदे आय रहूँ। आबे समधी। मोर गोड़ हाथ चपकबे त जाहूँ। समधी, हमला चपके ला आ जथे यार। हाँ, हमला गोड़ हाथ चपके ला आ जथे समधी। हाँ, अउ सुनत हस? हाँ। संगे संग घर के बुता ला करबे, पानी भरबे, कपड़ा काचबे, मांजबे। समधी। हाँ। हमला पानी तक भरे ला आ जथे यार। आ जथे यार। हाँ, मान लो एदे मन कोई पूछ दिही। हाँ। ते काकर बर पानी लेगत हस रे कहिके? हाँ। ते हमर भूरी भैंसी बर लेगत हन कह देबो समधी। मोला भूरी भैंसी कबे या? तोला नी कहाँ या, मैं तोला बड़ मया करथों समधी। हाँ। चल ना समधी। चल ना। चल ना। चल, चल, चल समधी, चल या। चल समधी। जल्दी, जल्दी रेंगबे समधी। अउ तोला भूख लागही नी समधी, त मोला बताबे, तोला लंबा लंबा नड्डा खवाहूँ समधी, हाँ। वाह रे चोरहा ले देखे। उही ल मोला कहिस, भैया मोर बर चप्पल ले दे गा अइसे कहिके, त एकर बर चप्पल नी लेते हों गा। काकर चप्पल ल धर ले हे, वइसे रेंगत हे, वइसे रेंगत हे। अरे! चल, चल समधिन, चल या, थकासी लागही, ततका बेर बताबे समधिन, तोर गोद में लेहूँ या। वाह रे। हाँ, तोर गोदी में लेहूँ समधिन, चल या। अरे! काय? ये काकर चप्पल ल चोरा के लेगथस? या, एकर सारी मोर संग जात देख मरी मरत हे एकदम। अरे! काय? पाछू डहर ला लहुट के देख रे। या तोर सारी ताय, अच्छा कहा था, नहीं छोड़ो ओकर हाथ ला। देख तो रे कनवा। काय? काला धरे हस रे? माँ कसम मैं समधिनेच के हाथ होही बने पोंछ पोंछ करत का ईमान से। हस रे। काय? तोला घर कुरिया जाय के हे त नी जाय के हे रे? जाबो जी। जाबे ना? हाँ। मटमिट मटमिट करत हे टूरी मन ला देखही तब के। नहीं जाबो गा। ए भांटो। हाँ, काय वो? सुनत हस गा? हाँ, हाँ। तोर भाई ले ना संग छोड़ी पैसा मांगे तो नहीं दिस हे गा। नहीं दिस हे। हाँ। वो कहाँ के ला दिही, कंजूस हे। भांटो। ये ले पकड़ो। जानता हूँ छोड़ के ना। ले भांटो जाथन गा। साहेब, साहेब। ले समधी हमन जाथन या, पाँव परत हूँ। जात हस समधी? हाँ तो। माँ कसम। सुनत हस गा? हमर मन नहीं होही ना, त घूमे ला भांटो। हाव गा। तैं घूमे ला आबे गा, मोर गाँव के बजरिया मा घूमे ला आबे ना, मोर गाँव के बजरिया मा घूमे ला आबे ना। दिल को नया दे, धड़कन बुला दे, दिल को नया दे, धड़कन बुला दे, मोर गाँव के बजरिया मा। तैं घूमे ला आबे गा। समधी। का होगे? चपका गे समधी। का होया? मोर मिट्ठू ह समधी। मिट्ठू ह? ए दाई, ए दादा। एकदम चिटपट, चीं चीं नरियात रही, तहू नइ नरियात रही। अपन नहीं जाते क्या? उड़ा गे तइसे लगथे समधी। उड़ा गे? उड़ा गे समधी। सुना तो समधी। हाँ। तोर मिट्ठू ल बने रखे कर या। रखहूँ समधी निमान से। रखे ना? हाँ। ये समधी। काय? सुन ना। हाँ। अभी पैसा धरे बर नइ धरे रहूँ समधी। हाँ। अउ आबे नहीं। हाँ। तहन तोला इतना कन पैसा दूहूँ समधी, इतना कन पैसा दूहूँ। देबे या? अउ तोला अच्छा अच्छा खवा खवाहूँ समधी। का चीज या? का चीज कथस? हाँ। तोला बाबा जी ठुल्लू खवाहूँ समधी। हम खाथन या। अबे। ये बढ़ा गे मया ला त झन भुलाबे, बढ़ा गे मया ला त झन भुलाबे। जिंदगी भर हंसावत रहिबे, कभू झन रोवाबे। जिंदगी भर हंसावत रहिबे, कभू झन रोवाबे। बढ़ा गे मया ला त झन भुलाबे, झन भुलाबे, बढ़ा गे मया ला त झन भुलाबे। सुरुज संग चंदा अउ दिया संग बाती वो, तोर मोरे मिलना जोही हवे दिन। सुरुज संग चंदा अउ दिया संग बाती वो, तोर मोरे मिलना जोही हवे दिन राती। मन के लहू मा तोरे जीवन अपनाबो। मन के लहू मा तोरे जीवन अपनाबो। बढ़ा गे मया ला त बजरंग बली बन गे तेला देख के। माँ कसम, एक नंबर के सेवा करथे जी तोर सारी मन ईमान से। अच्छा। एकदम मोर गोड़ हाथ ला चपकिस जी ईमान से। कैसे सेवा करिस तेला नी देखत हूँ मैं हरे। नहीं, गोड़ हाथ ला चपकिस जी। अच्छा, गोड़ हाथ ला चपकिस हे। चपकिस ते। हाँ, आँख फेंकिस तेला नी देखे हों रे। हाँ, हाँ। अरे, मटमटहा। का हो गे? तोर रुकेच के विचार हे का इहाँ? नहीं जाबो जी। जाबे ना? हाँ। चल त फेर। चल ना, तहूँ नवा पानी खाए बर लेट होवत हे। चल, चल, चल। अरे यार, लेवा के त लेगत हों। पर एक ठो बात हे, एकर नाम का हे? अउ ये कहाँ तक पढ़े हे? अउ काम का कर लेथे? ये पूछना जरूरी हे। बीच रद्दा में एकर नाम ला पूछे ल धर डरिस ईमान से। पर यहू बात हे, मैं तो आज तक कोई लड़की से बात नहीं करे हूँ। एकर से कैसे बात करूं? तोला गोठियाल नहीं आय, लड़की सन में त ते कोंदा सन नहीं गोठिया। अबा, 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 अबा। चल कोशिश करके देखथों। ये पहली गवन करा के ये पहली गवन करा के लावत हों बाई वो, मैं कैसे बोलूं, मैं कैसे बोलूं, पहली गवन करा के, पहली गवन करा के लावत हों बाई वो, मैं कैसे बोलूं, मैं कैसे बोलूं, मैं कैसे बोलूं। ए, सुनत हस? ए, सुनत हस? भैरी हे, भैरी, भैरी, चट, चट। नहीं सुनिस तइसे लाग। ए, सुनत हस? अई, तुमन मोला केहेव का? तोर नाम का हे? मोर नाम तो चंदा हे, चंदा। एक नंबर माँ कसम, एकर नाम सूरज, एकर नाम चंदा, मोर नाम चांदनी। नाम तो बहुत जोरदार। क्या प्यारा नाम है, सूरज, सूरज का चंदा। नाम तो बहुत जोरदार। कहाँ तक पढ़े हो? मैं तो एको अक्षर नहीं पढ़े हूँ, मैं तो अनपढ़ हावों। अब का खांदा पी पानी, का खांदा पी, पी, खा। का एको अक्षर नहीं पढ़े है? नहीं। वाह बाबूजी वाह, बहुत अच्छा काम करेस बाबूजी। आज तोर बेटा ला अतना पढ़ाएस लिखाएस, ए काबिल बनाएस कि आज तोर बेटा ला पुलिस के नौकरी मिले हे। मोर बर बाई मांगेस, तोर बर बहू मांगेस, एक अनपढ़ गंवार जाहिल लड़की। वाह बाबूजी वाह, काम का कर लेथस? गोबर, कचरा, छेना, लकड़ी, ये काम ला करथों। अरे बाप रे। एक नंबर के काम माँ कसम, इतना गोबर बिनबे, इतना गोबर बिनबे, कहाँ ऊंच ऊंच के खरही बनाबे ईमान से, हाँ। बहुत अच्छा काम करे हस बाबूजी, बहुत अच्छा काम करे हस। अरे, अरे, मैं कैसे बोलूं? मैं कैसे बोलूं? मैं कैसे बोलूं? मैं कैसे बोलूं? हाँ, ए माँ। आई आ गेस गा? पाँव परत हँव माँ। खुश रह बेटा। कस वो? का हो गे? तोर भुकुर भुकुर पाँव परिस हे। अउ मोला कुकुर बिलई बरोबर का कथे? हूँ, अइसे कथे वो। वो बहू लेवा गे। वो का? अरे! या, माँ कसम मैं जिहाँ आथों ना, तिहाँ बिल्कुल मैं लक्ष्मी मन ला सोही बांधथों ईमान से। ये! चंदा सोहे चांदनी रे, अउ सूरज सोहे घाम रे। ए घाम ला सोही सोहे। ए भैया। ओए। अउ एकर कोठी के दे डहर हे जी? कोठी बिल्कुल सीधा म हवे। सीधा म हे? हव। सुन ना। हाँ, हाँ। अउ मैं एला भुला गेंव यार, अइसे गोबर में लहुटाथे। यो, यो कथे तेला जी। नी जानस जी? मोर से नी जमत हे। त कइसे बरदिहा घर जनम धर ले जी? हाँ, कइसे कर डरबे, चराय ल जानथों मैं। अइसे? हाँ, हाँ, हाँ। चल ठीक हे। ये अंगाली पेचा हरियर गोबर बिना, गाय गाय तोर कोठा भरे बरदा भैंसा गिरहा। ये रुई काटे भुइँ मिले जेकरे उठे आगा, जइसे बाढ़े ठाकुर ठकराइन अंगा बड़े पियागा। ये आरुग नदी पार कुदरी धार बोही के किन्हा, अइसे हाथा देबे अहिरी बच्छर दिन के किन्हा। ये का ए रे? ते काबर कोठी कर खड़े रहे तया? अरे त मोर घर मोर दुआर त कहाँ खड़े रहे? तैसे बगल में नहीं रहता डोकरी। अरे ना, अरे यार। का हे? ये का? ये का? डोकरी नहीं तेला नहीं जानत हे? नहीं जानों बेटा। एला नहीं डोकरी दाई। हाँ? हमन नहाथन ततका बेर एकदम सुभित्ता लागथे। रंग के रंग के गोठियाथस। काय? मैं तोला पूछथों बेटा। हाँ। आई बने मैं ह बहू लेवाय बर तुमन ला भेजे रहे हों। हाँ। आई बेटा घुपचा के मारे घर डाहर खुसर गे। अउ तहूँ एके जिनगी के बहू कहाँ हे? ए, बहू ल पता नहीं हे डोकरी ला। आई तो कहाँ हे बेटा? बहू ल कथे डोकरी दाई। का? दुनिया म आथे डोकरी दाई। हाँ। एक मुठा अगरबत्ती, फूलबत्ती, बढ़िया अच्छा सजाथे डोकरी दाई। अउ बहू कइसे आरती उतारथे, अउ वइसे पूछ घुच्चा लानथे या। वहाँ देख खड़े हे या दुआर में। ये दाई मोर बहू। आई बहू, ये पानी हो। पाँव परत हँव माँ। आई खुशी रह बेटी, खुशी रह। ले चल बेटी ना, चल बेटी, चल वो। हाँ माँ। आई पाँव पर ले बेटी। पाँव परत हँव बाबूजी। खुशी रह। हेलो। ए बाबा। आए जी। का? अरे। हाँ? उठान गे रहे? गे रहे? अरे, बने बने खाए पियो। बड़ बड़ खान बाबा। कइसे? मार करेला। फेर का कथे ना? हाँ, हाँ। ए हे रायता। ए बाबा। काय जी? आलू मुनगा बरी। अउ तो डौकी ह चुचरे तरी तरी। अइसे कहाँ गोठियाथे? खटिया रेंगा, घुरघुरा रेगड़ा, चेपटा सुक्ति बात। खा हन डोकरी दाई, खा हन या। अई काला बेटा? 13 डिस्पोजल रायता ल पी देंव डोकरी दाई। तहीं पी देस रे? हाँ, हम 13 डिस्पोजल रायता ल पी देन या। राम राम के गोठियाथस रे। ईमान से। त मोर बर नी लानतेस बेटा। तोला अइसे हो जी कि नहीं, का करबे का? हाँ। अई तुमन ले बहू लेवाय बर भेजे रहे हों। हाँ, हाँ। त तुंहर घर के ए, कोन हे? आधा टूरी हे। हाँ, हाँ, हाँ। अई तोला बड़ सुरता करतिस बेटा। हाँ, हाँ। तब मैं तुमन ला ये दे हे का के पखारा का सुनी नहीं बेटा। हाँ, हाँ, हाँ। अई तुंहर बर मैं गरमे गरम अउ सलगा बर रांधे हस या। सलगा बर रांधे बेटा। मैं खाथों डोकरी दाई। ला दे वो। दे डोकरी दाई। अई काला बताओं बेटा। तुमन ले तो रस्ता में आवत आवत सुने हँव बेटा। हाँ, हाँ। त दाल ला अभी बोरे हँव का पीसबे। डोकरी नहीं तो तोर बर सलगा बरा रांधों बेटा, खाबे रे। या खाबे बैठ गे त पीसबे रे। बेटा, अई घर धान जावत हस गा। हाँ। अई ते घर में नहीं पहुँच रहा सलगा बरा तो घर में। सरहुल जिमी कांदा ला डरवा देबे डोकरी दाई। बेटा, नहीं डरवाऊंगा। ए माँ, सुनत हस माँ? अई का होगे? मोर कपड़ा मन साफ होगे हो? अरे कपड़ा मन तो साफ होगे बेटा। सुनत हस माँ? हाँ बेटा। मोर कपड़ा मन ला बैग में पैक कर दे, मैं नौकरी में निकलहूँ माँ। अरे, आज ते बहू लाने हस बेटा। हाँ। आज ते ह नौकरी डहन जाहूँ कहि कथस। त ले तोर कपड़ा ला दे, मैं बहू ल कह देथों ना गा। कोन ला कबे? अरे बहू ल कहूँ गा। तोर बहू ल कबे? हाँ बेटा। कोई जरूरत नहीं हे। बहू ल कहि दे। चंडाल पिखा का भेज दे। हाँ, मैं पिखा के। अरे तो कैसे रंग रंग के बहू निकल तो कोन ला कहूँ बेटा? एक अनपढ़ गंवार जाहिल लड़की ला मोर साथ में फांद देव, अउ ते कथस तोर बहू ल कहूँ करके। अई अनपढ़ गंवार कहि कथस बेटा, अई तोर बाबूजी कहाँ हे? हमर बहू रंग रंग के, रंग रंग के पढ़े। सुनत हस माँ? हाँ बेटा। तोर बहू हे ना, एक अक्षर नहीं पढ़े हे माँ। नहीं, नहीं, कहींच नहीं पढ़े। एक अक्षर नहीं पढ़े हे माँ। मैं नौकरी में जाहूँ माँ। अई जाबे। मैं नौकरी में जाहूँ, बड़े बड़े ऑफिसर से मेल जोल रही। ऑफिसर मन पूछही, तोर बाई का पढ़े हे? का जवाब दूहूँ माँ? अई, मैं तोर मन के बात ला जान डरे बेटा। अई ते नौकरी डहन जाहूँ कहि कथस। हाँ माँ। तोर बड़े बड़े साहब मन पूछही, अई हाँ। तुंहर का श्रीमती का पढ़े कहिके। हाँ। त हमर बहू के अनपढ़ के अनपढ़। बिल्कुल अनपढ़ माँ। बड़ो बात ले गांठ बांध के रख बेटा। का बात माँ? अई ते नौकरी डहन जात हूँ कहि कथस बेटा। हाँ। ये बस्ती में काकरो का बहू नहीं आए, त सुते में बना। वाह माँ वाह। हाँ बेटा। तैं तो मोर मुँह के बात ला छीन लेस माँ। सुनत हस माँ? ए थूहा बस्ती में न माँ, ए थूहा बस्ती में अइसे काकरो बहू नहीं होही। वइसे तोर लिए बहू लानहूँ माँ। मैं तोर कपड़ा लत्ता अभी तुरंत जोड़ के रखत हूँ। ठीक हे माँ। ये तो जाबे का पैसा हावे त नहीं हे गा। मैं कहाँ पैसा पकड़े हँव माँ? नहीं धरे हा। हाँ, हाँ। मैं तोर बाबूजी ल धरा रहा था, मैं मांग के तुरंत दे। ठीक हे माँ। पैसा? हाँ। हाँ, ये बेटा नौकरी डहन जाहूँ कथे वा। हाँ, हाँ। हाँ, ये कार्ड पैसा धरे चल दे देना। हाँ, हाँ। मैं जाती हूँ जल्दी वा। आएगा। बाबूजी, मोला गाड़ी किराया बर पैसा चाहिए। गाड़ी किराया बर? हाँ, हाँ। जात हस गा? हाँ, हाँ। एक काम कर। हाँ। ये बहू तैयार हो, संग में जाही। अच्छा। हाँ। कोन जाही? बहू जाही नहीं का, पैसा वैसा निकाल के दूहूँ तोला। तोर बहू ह मोर साथ में जाही। हाँ। ते लेवा के लान ले केहे, अच्छा करे। हाँ। तोर बहू ला लेवा के लान लेंव। हाँ। तोर बहू ला तोर घर में रखे ला, हाँ, कोई जरूरत नहीं हे। नहीं लेगस रे। एक अनपढ़ गंवार जाहिल लड़की मोर साथ में फांद देस, अउ ते कथस तोर साथ में ले जा करके। नहीं लेगस। नहीं लेगों। नहीं लेगस। नहीं लेगों। नहीं लेगस। नहीं लेगों। फूटी कौड़ी नहीं। मत दे। आई, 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 आई। मोर लइका ह पैसा ल मांगत हे, त तोर हाथ ह गदा नहीं चलत हे। अतिक में पैसा ल धरा धरा के मोर दाई घर के रखे हँव। हाँ। आई दू पैसा मांगत हे, लइका चल दे नहीं सकत। कहाँ पैसा ते कहाँ? ये का हे? सितार तार। सितार का? पैसा तक निकलत नहीं हुआ। हल्ला का लागे। आई बेटा, ये पैसा का? आई मैं तोर कपड़ा लत्ता जोड़ के रखे, मैं तुरंत निकालत हँव। हाँ, माँ। देखे। चंदा। हाँ बाबूजी। सुन ना बेटी। हाँ। एती आ। हाँ बाबूजी। सूरज ह नौकरी में जात हे। हाँ। ओकर संग में जाबे बेटी। मैं कहत हों जाबे। हाँ बाबूजी। हाँ, ले जा। ये बेग ल कोन धरे किहिस तोला? बाबूजी बोलिस स्वामी। अच्छा, बाबूजी बोलिस, काबर? तोर साथ में जाहूँ स्वामी। मोर साथ में जाबे? हाँ। मोर साथ में जाए बर बोले हे? हाँ स्वामी। बाबूजी ह। हाँ स्वामी। ये घर में जइसे हस, वइसे घर में रहे रह, कोई जरूरत नहीं मोर साथ में जाए के तोला। नहीं स्वामी, मैं तोर साथ में जाहूँ स्वामी, तोरे साथ में जिंदगी बिताहूँ स्वामी। अच्छा, मोर साथ में जिंदगी बिताबे ते ह? हाँ स्वामी। मोर साथ में जाबे, मोर प्रण हे भाई। हाँ स्वामी। मोर साथ में तो नी ले जा सकूं, पर एक घर में भी रहन नी देंव, एक घर से तुरंत निकल जा, ए घर में तोर ले। साथ में जाए बर तैयार हो गे। स्वामी। ए घर से तुरंत निकल जा भाई, ए घर में तोर लिए कोई जगह नहीं। मोर प्रण हे भाई, ए घर में रहन नी देंव, न मोर साथ में रखों, ए घर से तुरंत निकल जा। मोरो प्रण हवय भारी वो, नइ राखंव तोला, घर ले निकल जा उपारी। मोरो प्रण हे भाई, ये घर में रहन नहीं देना, घर से तुरंत निकल जा भाई, तुरंत निकल। मोला रखना नहीं रखना भाई मरे जी, आओ भाई मरे जी। मोला रखना नहीं रखना मोर मर्जी भाई। आओ भाई मरे जी। मोरो घर ले निकल जाओ भाई जल्दी, आओ भाई जल्दी। मोरो घर ले निकल, घर में तो कोई जगह नहीं भाई। आओ भाई। सुनत हस भाई, ये घर से तुरंत निकल जा। अउ सुन, कहूँ कर कुआं बउली में कूद के अपन प्राण ला त्याग दे, या तो जहर मोहरा खा के प्राण ला त्याग दे। अरे घर में तोर लिए कोई जगह नहीं है, घर से तुरंत निकल जा, तुरंत निकल जा। काबर भाई? हाँ स्वामी। सुनत हस भाई? खोजी डारे हवंव तोरे बदला वो, नइ राखंव तोला, घर ले निकाले जाओ भाई। तुरंत निकल जाए घर। तोरे भाई। त मोरो प्राण हे स्वामी, ये घर से मरे निकलहूँ लेकिन जिंदा नहीं निकलहूँ। अच्छा, तोरो प्राण हे, घर से मरे निकलबे, जिंदा नहीं निकले स्वामी। त सुन, अगर ये घर में रहना चाहत हस स्वामी, तो मोर दो वचन हे। अइसे का वचन हे स्वामी? अगर मोर दो वचन के पालन करबे, तब तो ये घर में रह सकथस, अन्यथा ये घर में तोर लिए कोई जगह नहीं। अइसे का वचन हे स्वामी? पालन करबे? हाँ स्वामी। तो सुन, ए मोर कच्ची के मकान देखत हस ना? हाँ स्वामी। ए मोर कच्ची के मकान, मोर नौकरी के आते तक पक्की। अउ अइसे दूसरा वचन का हे स्वामी? दूसरा वचन। हाँ स्वामी। सच में पालन करबे ना? हाँ स्वामी। पालन करबे? हाँ स्वामी। तो सुनो, जब मैं नौकरी से लौट कर आऊं, जब मैं नौकरी से लौट कर आऊं, तो तुम्हारे गोद में बच्चा खेलता हुआ। जी ह बिना देह। नदी बिना पानी, जइसे ना पुरुष बिना नारी। ए माता रानी, ए दुर्गा दाई, ए दुखिया के दुख हरबे माता रानी, बिगड़ी बना देबे माता रानी। दुआ दे दे माँ मोला जिंदगी न दे। दुआ दे दे माँ जिंदगी न दे। ये कैसी दुआ है, ये कैसी दुआ है, जिंदगी न देना। दुआ दे दे माई, जिंदगी न दे। दुआ दे दे माई। चंदा। हाँ बाबूजी। का होइस बेटी? आज तोला छोड़ के चल दिस चंदा। हाँ बाबूजी। आज तैं मोर कोरा म हस बेटी, चल घर जा बेटी। हाँ बाबूजी। चल बेटी। अई सियान, अई सुनत हस सियान। हाँ। कइसे घर में रथों तहन अपने अपन पेट ह कुट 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 लागत हे। हाँ। त जा ना गाँव में कोई डॉक्टर हे तेला बला लेबे वो सियान। अई सूजी पानी देवा लूँ, एक बार मन होथे वो। एकरे सेती कथों तोला। अई काला? जतका बेर ला हे गा। अई? अउ अइसना जोर से पकाहूँ तुमन आलू चना ला, पटरा ला, अउ आमा के चटनी, लिमऊ के चटनी, अइसे बोल खाई दादा, वाह खवा खप खाई से, अउ कुट कुट, कुट कुट। त मैं तोला पूछों सी, हाँ? हाँ। अउ उही भात साग ला मोर पेट में का, तोर पेट में का? अरे खाए के गा हिसाब से खाए के। अरे त बने सोला आना तोला कहत हँव सियान। हाँ। अई जा ना डॉक्टर ला बला के ला ना। डॉक्टर के काम। वो सामने में बैठे डॉक्टर हुई दे। अरे, अरे। वो दे रोहित भैया बैठे, वो दे, वो दे, वो दे, वो दे, वो दे, वो दे। ए डॉक्टर, दौड़ दादा, दौड़, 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 दौड़। अरे हमर बाई के तबीयत खराब हे, तैं जल्दी आ, चल जल्दी। अरे हम उनके सूजी धरकाबे, चल, चल। अई आवत हे डॉक्टर, आवत हे, आवत हे। त अभी त अपन घर ले निकलत होही। हाँ, हाँ। तेकर ले डॉक्टर के आत ले। हाँ। अई बने नहा खोर के मैं फ्रेश हो जाती हूँ। हाँ, हाँ। त जा ना तोर बहू ल कह दे मोर बर गरम पानी कर। माँ कसम, बहू ला अपन नइ कहान सकतिस गा। अई। मैं आगे त आगे लम से नाई कर घर। तैं भूल के मत जाबे, देखा तो। चला। अई। चल ठीक हे, मैं कहात हँव। हाँ, ले जल्दी जाओ। ए, चंदा। हाँ बाबूजी। सुन ले बेटी। हाँ। तोर सास के तबीयत बहुत जोर से खराब हे नोनी। हाँ बाबूजी। मैं गरम पानी मढ़ाहूँ, तुरंत बखरी डाल लेके रख दे बेटी। हाँ बाबूजी। जा ले। माँ, ए माँ। अई का हो गे? ए ले माँ गरम पानी, हाथ गोड़ ला धो। अई लग डरिस। हाँ माँ। ये दाई। तोर खटिया रेंगा दे। अई मार डार, मार डार। अई जानत हँव, जानत हँव। मइके में रहे त तोर दाई खा डरे। ससुराल में होता। अतिक तो गरम पानी हन जाने सोही। एक तो ठंडा पानी मिला दे तो। मैं का कहत हँव? बखरी डाहन के पर्दा भसक गे कहिके ए डाहन दौड़त हँव। अरे का हो गे? अई, हाँ। तोर सास ह बकबक बकबक करथे बहू। हाँ। जा गरम पानी दे, ओला मार डार। अरे भाई, तोर हिसाब से समोक नहा लेते। आई? आई, आई, आई। हाँ। मोर कर अक्कल नइ रिहिस, नहीं, देखा। मुही जमा दी काय हे रे? खटिया रेंगा होते हैं, गुड़, गुड़, गुड़। रा, रा। अतिक गरम दे, कहीं जाती मत। हाँ, मैं ए, छी, मैं देखा तो। छी। का हवा कान हे? देखे का जाता हो? देख दाई ददा हो, सास अइसने होत नहीं, हमर भारत देश पूरा बिगड़ जही। ए पानी देख छू दादा, असल में तें नी पतियाबे, छू भैया। छीन गा। बने हे नहीं। आय, ये देख हमर बाई ल देख, बहू ल निकाले बर कता जो, ये छी दाई, ये देख, छी, छीन दीदी, काबर तें नहीं पतियाबे, अपन माई लोगन के बात माने कहि दीदी। तोर सत्यानाश होतिस। हे दाई दीदी हो, मैं जैसे बहू लाने तुमन मत लानहू दाई। हमर के बहू ल देख ले, रंग रंग के, रंग रंग के नमूना करत हे। आज मैं गरम पानी करके मुसवा दबा देती दाई। तुमन मत करहू अइसन वो। देख ले हमर के बहू कैसे रंग। एती आ, एती आ, एती आ। देखे डॉक्टर मोला डॉक्टर बाबू। ऐसे बात तो डॉक्टर। ये तो तेज थोड़ी नहीं लगा। आई, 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 आई। अब कैसे लागी? नून छू। नून छू लागे। बक बिक, बक बिक करो, बक बक। बाबूजी। हाँ, बेटी। ए बाबूजी। हाँ, हाँ। मैं दू चार दिन बर मइके जाहूँ बाबूजी। चंदा। हाँ। तें दू चार दिन बर जाहूँ कथस बेटी। हाँ बाबूजी। यहू घर में आँव बहू बर और तो महूँ चंदा। हाँ बाबूजी। एक भागा तोर सास ले पूछ ले बेटी। हाँ। जा। माँ, ए माँ। आई, का हो गयो? मैं दू चार दिन बर मइके जाहूँ या। ये दाई, दू चार दिन बर मइके जाहूँ कहि कथस। हाँ, माँ। त दू चार दिन बर काबर जाथस, पूरा जिंदगी भर जा। घूर घूर ही जा। बाबूजी, ए बाबूजी। हाँ बेटी। जाय ल बोलिस बाबूजी। जाय ल किहिस चंदा? हाँ। देख बेटी। हाँ। तें जाय बर जाय बेटी। हाँ बाबूजी। दू चार दिन रहिबे, तुरंत आ जाबे बेटी। हाँ बाबूजी। चल तोला मैं बस में चल। ले चल गा, ले चल, ओ मोटर वाला, ले चल, ले चल गा, ले चल, ओ मोटर वाला, ले चल। रुकबो नहीं संग डहर बर, रुकबो नहीं संग डहर बर, हावय मोला जाना, ले चल रे। चल गा, ले चल, ओ मोटर वाला, ले चल, ओ मोटर वाला, ले चल, ओ मोटर वाला, ले चल। चंदा। हाँ बाबूजी। ए जतक दाई दीदी भाई बहिनी बइठे चंदा। हाँ। ए हमर पचपेड़ी मोखा जाय बर मन बइठे बेटी। हाँ बाबूजी। तें एक काम कर बेटी। हाँ। तें इकरे मन से निकल जाबे चंदा। हाँ बाबूजी। अउ दू चार दिन रहिबे। अउ तुरंत आ जाबे बेटी। हाँ बाबूजी। अउ समधी ल भेंट पलगी कहि देबे। दगा झन देबे तैं जंवारा मया पीरित बढ़ाए। दगा झन देबे तैं जंवारा मया पीरित बढ़ाए। तोर भरोसा दुनियादारी छोड़, तोर भरोसा दुनिया